देवती संग जीतन रामान जी जा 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 हाँ तना गिर गइले तना गिर गइले। अरे तोरा खातिर का ना कइले का कइलो तोरा खातिर का ना कइले का कइलो तोरा खातिर बाबूजी को चौसा में लपाड़ा लाई लपाड़ा बेच वो सर्व समय पर खड़ा ना होत तोरा खातिर का नहीं कइले का कइलो बाबूजी को गाड़ी लाई तोर बॉडी हो बेच वो कबाड़ी हो गई रे 15 साल से दुआरे पर रहत रहे। तोरा खातिर का नहीं कइले का कइलो तोरा खातिर 5 काठा खेत भी का वो नहर के जोर तो रहे बाढ़ आवत रहे तो सब डूब जात रहे कुछ होते नहीं। तोरा खातिर का नहीं कइले का कइलो अरे का ना कइले तोरा खातिर तोरा खातिर का ना कइलो तोरा चलते अपन बाबूजी के लंगाउटा बेच दे। वो बिना फीता के रह पेनत रह तो सरक देत रह। प्रेमी दू तरीका के होला कवन कवन एगो मर्द प्रेमी होला एगो मौगावा होले से मर्द रही तो कहत के जाता या तड़े जइबे जइबे या तड़े तो जो जाता या तड़े जइबे जइबे जाता उधर का जाता तो भाग तोरा पत्ता को अपना मुआ के पटक देम तोरा के। आ सुन हमरा भी गोली बंदूक नहीं थे हम जात के बिरादर के जादू जी हैं एक लौर पर तोरा का मुआ सकीला है हां हमियो के टिकी वाला बंदूक से जहां तहां दाग दिए लेकिन मौगावा कैसे के जाता तनी से बर्दाश्त कर ले घबड़ई जाता जइबे जावन गोड़वा दबा दी। ए भाई बोर नहीं की करत ना निक लागत त हल्ला क के ताली बजावलो जाता जइबे जावन गोड़वा दबा दी आव न तन का गुड़वा दबा दी आवन हाथवा दबा दी आव न तन का हाथवा दबा दी आवन अंगुरिया पड़का दी आव न तन का अंगुरिया पड़का दी आवन नीलिया हेर दी आ न तन का ढिलिया हेर दी आवन माथवा गुदी आव न तन का माथवा गोदी तो जइए आवन एथिया